तो कौना तरी बात कही कौना तरी ये हम भजन में रोरा सबसे बताई। हमार बड़ी पुरान गीत है, हां जी। लेकिन आज हम गढ़वा जिला डाल्टनगंज पलामू रेहला हर जगह आई बनी। अब बड़ी धरती से हमारा प्रेम मिलल बा, तो चाहब जे कि कुछ भोजपुरी के बात होके। चाचा जी रोरा तो बुजुर्ग बानी, गोलू राजा नौजवान बड़े 24 साल की उम्र भई, बाकी रोरा भिखारी ठाकुर जी के गीत जरूर सुनले हो खब। उहे नु कहत रहले कैसे अरे की गवना करवाला राजा हो। जय जय ये स्कूल के स्थापना यहाँ से कइले बा, यहाँ रौरे बानी। भिखारी ठाकुर जी विदेशिया में गौले रहले चाचा। हां जी। ननकू चौधरी जी चाचा बानी, हम सुनले नहीं थी, बस अनुभव कइले बानी कि मंच पर बानी तो कौन गीत गावे के चाहिए। उहे कहले रहले पहिले के मेहरारू ए घड़ी तो लिख दे तरी सकी पियावा नतिया पटना बा। हां जी। आ देवरा ठेकुआ काटना बा। पहिले के मेहरारू लिखे। हाँ हाँ उहे होता उहे हो की गवना अरे करवला ये पिया हो। जरूरी नहीं खे गुड्डू भैया, हमारा हिसाब से आज नहीं खे चले ना रौरा अपना हिसाब से चलो सही तो वो ठीक रहे। हां जी। हमारा हिसाब से चलो तो गड़बड़ा जाए, अपना हिसाब से चलो तो निमन हो। सही सही देखी कितना समय बदलल। कातन कि मेहरारू चिट्ठी लिखो तो कहो हां जी। अरे की गवना करवाला जय अरे पिया हो। ए पिया घरे बैठावला अपने तो गइला राजा हो। पूर्वी बनी जिया अच्छा केकरा से हंसब पिया हो, केकरा से बोलब आ केकरा से कहब पिया हो। अपना दिलवा के बतिया छोटू खान जी बालू माफिया गढ़वा से आशीर्वाद दिले बनी। दूगो कलाकार हमारा बड़ी शिकायत कैले बड़े कि मंच पर जिला में पैसा ना मिले। हां जी। ए भाई निमन गई बा, निमन कहब तब नु पैसा मिली। सही पैसा के भी फ्री बाटल बा, निमन कह। तो हम चाहब मात्र 5 मिनट हां जे खड़ा बाबू तो मैं जवन सुनी है तो वो खर हलो हां जी। जवन मिली धो के कूट दी है। सही असली चलनी नीचे बैठल बड़े हां निमन का ये छठी है। सही तो जे नीचे बैठल बा रौरा सब तनी हाथ उठाई, जे नीचे बैठल बा हां आ जे खड़ा बा ओकरा बात रौरा सब उठाई। उठावा सब भाई, मात्र 5 मिनट समय देना मेरे यार। कौन गीत पर गुड्डू भाई? अरे मामा लगवला पिया हो महुआ रे लगवला कहे ना लगवला पिया हो, कहे ना लगवला पिया हो। निमिया के गछिया गछिया अमवा लगवला पिया हो महुआ लगवला कहे ना लगवला पिया हो, कहे ना लगवला पिया हो। निमिया के गछिया तारा बजाहू के मन हो तो हम बजवा दे। सही कि भिखारी ठाकुर जी के गीत में
ननुकू चौधरी जी आशीर्वाद देनी हाव तार नामे भुला तनी हम बाकी कुंवर चाचा के शिष्य हव हमारे भाई हव का हो पवन हवे बड़ी सुंदर गावेले बैठो तारा के माला पहनाई देखो माला हो ये बड़ी सुंदर गावेले हमनियो से निमन आज ये कुंवर चाचा के चेला में खराब गइबे ना करे ना मन ना होई तब अस्थिर से अरे प्यारी देश तो नी देखे रहम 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 बाबा सिंह जी हमारा निर्भय भैया पाटन वहाँ के चाचा जी बानी हमार भाई आई बानी उमा भैया के भी स्वागत करो प्यारी दे तो नी देखे दो हमके ये प्रीति बने के होके तो रिंच बना तो सलाई रिंच हां जी जाता या वक्त में देर न लागी जाता या वक्त में देर न लागी जाता या वक्त में देर न लागी जो इससे घोड़ा के रे स्वदेश तनी देखे न हमके प्यारी देश तनी देखे न हमके प्यारी देश तनी देखे रहम कहे न लगवलो अनिमिया के गठिया काहे ना अनिमिया के गठिया का नाम हर और सरदार जी युवा कमेटी संघ भीखी से जय बहुत बहुत जल्दी फरिया यहाँ बैठी वाह कैद कली ले हम दाब देते ली ली जाई एगो औरी हां एगो टे जाई आ गई त काहे ना लगवला पिया हो काहे ना लगवला पिया हो पिया के गछिया काहे ना लगवला पिया हो पीटे के फेरा में कौन सही औरत को हतरी किन्नी में हो तनी हट जाई काहे है तनी हट नहीं है जय हो ऐसे कि मंच बड़ी दूर बिया हां हमारा देखो भाई नृत्यांगना नहीं हो रही है हां श्रोता खाली मनोबल बढ़ावत रही है तब प्रोग्राम जम जाई सही तो तनी होने के लोग से मिलल जरूरी बा हट हो वाह अरे किन्नी में हो घरवा माई के कैमरा तनी हेने न घुमावेला हां न घुमाई तब कहबो लोग कि गोलू रजवा रेल देता हेने घुमावा देखो हमार कितना प्रशंसक बाड़े अरे निमिए हो घरवा माई के निमिए दुआरा निमिए हो घरवा माई के निमिए भावे नाही को बहु इनका पकड़ी पिटारा भावे नाही को बहु इनका ए गुरु भाई ये भजन हुआ सब सुन ले बनी नो आनंदो आवते होई हां तो कमे समय में कह दी का अनार लगवला पिया हो और हवला लगवला ठीक बा काहे ना लगवला पिया हो काहे ना लगवला पिया हो दुनिया के गछिया चलो एक बार बोली सच्चे दरबार की अब भजन